एकरा लागै छै गैस तऽ नहि बना देलकै ये। आँय बाप रे बाप, कहै छै कोय। अरे बाप, अरे रे बंश खौका, आँय? तऽ बहुत कानै छै। किया कानै छै? एकरा कोन विपैत पड़ि गेलै रहै? स्वामी आँय? संग में नहीं लागलो रे यारे। अरे खोराकी घट गेलो रे की रे? एते अरे! पेट फुललो। भैया जब लग जा वंश के ओर तो जल में कन्हा खोर। ई लागै छै ई वंश के ओर वाला छियै। या छियै। बुझलहो ने? अच्छा लाश कोनो रे लाश छियै ने? काटो स्वामी। एकरा में से अच्छा अच्छा मांस स्लाइस ले। काट काट काट। मरल काट। छै। ए, ए, बाप रे, तू तऽ जेना करै छौ ने ओना मतलब भोटी तोटी निकलि जेतै। आब कते कहाँ दिन के छै, पिल्लू तिल्लू देखा तऽ निकलबो करलै कोनो। नहीं स्वामी जल्दी काटू। हरियर छै हरियर। ए अरे बाप, ऊपर से हटा न है, ऊपर से हटा न, उठ के चढ़ जेतो से कहे। काटो। आँ? जल्दी काटू। हत काटियौ ये। ओ बाबू, ए हो बाबू हो के ए ओ बाबू हो, ए ओ, ए ओ बाबू हो। ओ बाबू, ओ बाबू, ए ओ रुको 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 ने रुको ने। ए ओ, ए ओ, ए ओ रुको ना। ओ बाबू, ए ओ बाबू, ए ओ, ऐसे लग ओ बाबू, ए ओ बाबू, ओ बाबू, ए ओ। ओ बाबू, गोर लागै छै। हमे नहि रहियो। अरे बाप, एकर मुँह केहन लागै छै भगवान। ओ बाप बाबू, ए गोर लागै छै। अरे बाप रे बाप, ए रुको रुको। हमे नहि रहियो, नहि रहियो, नहि रहियो, नहि रहियो। बाबू ए रुको ने, की करे छ गो? ओ बाबू, ए बाबू की करे छ गो? ए बाबू एके बेर वृंदावन में। ओ बाबू, ए ओ बाबू, ए हमे नडिया हे उड़ो हे ओ ने हे ओ कर बैठल छ वहाँ से कॉल कर। ओ बाबू की कहै छ? ओ बाबू, ए ओ बाबू, ए ओ बाबू, ए ओ नहीं गला, वो नहीं गला। ओ बाबू, ओ बाबू, ओ बा बाबू, ओ बाबू, ए ओ गोर लागै छै दादा छ। ए से बच की। राम जय राम जय जय राम। श्री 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 अरे बाप रे, ओ दम लिया दा, दम लिया दा। कहियो लेते रात के गाम ने आबी। हमरा तऽ घिचने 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 ए न माथा जाय रहो। कहियो ना मैं गाम में एते रात के नहीं आबी। अरे बाप रे, पुल्ला में से तते गो के पत्थर उठेलकै, उठा के हल्ला करे रहे। हम तऽ कहलियै गेलियै यार, कोई हिसाब किताब हमर कोई के लेतै आब? स्वामी हाँ हाँ। आब जाते संसार में नहीं बचते। हरिणिया एक बात कह दै छी, अगर यहाँ भोजन करवाबै ले चाहे छियै हाँ तो जल्दी से चलू, गिरहत के खरहर में देखलिए गाय खा रहल रहे। हरिणिया अच्छा अच्छा मांस तलाश लेबै आ बाबा के भोजन करा देबै। पागल तऽ तू नहि भए गेल हो। की भेलै हरिणिया? केना गाय के मांस महात्मा बाबा के भोजन करे? या बात कहै छै ने हरिणिया, सत केले छो ने, आखिर भोजन तऽ करवाबै के पड़तौ। हरिणिया बाबा की जाने गेले कि खस्सी पठा के मांस छियै कि मधु मांस छियै कि गाँव के मांस छियै। हरिणिया बाबा के तऽ भोजन से जरूरी है ने, चलो जल्दी से भोजन करा देबै। स्वामी। हाँ हरिणिया। हिंदू धर्म में गाय के मांस बैरी होइए, केना महात्मा बाबा के भोजन अनजान में करेबो? हरिणिया सब बात के आगा से छेबल नहीं करहो, अगर नहीं लाभ के देबो तो सब चल जेतो। हरिणिया ठीक छै चलू। ठीक छै चलो। चलिए जे दलकई नहारी जी, गिरता के खा रौरा हो चललई। चललई हारी जी हो गिरता खा रो चललई चलिए जे देलियै हो सीताराम, गिरता के खा रौरा हो चललो। आज चललो गिरता के खा हरो रन हो राम। एक थापा चललई नहारी जी, अपना हो गो आराय चललई। अपने जो सराय बाबू का जइया हारी जी हो। अरे बाप रे बा, हे! ओ बाबू ई कतऽ रहे हो? हे भगवान, हा, हा, तोरा चमार खा ले रे, हा ढोर कट्टा हट हट। हे ई केना करै छै रे? हैं? हैं, एकरा बेमारी छै लागै छै कोनो? हैं? हे? हैं? हे? तोरा ढोरिया काटे ढोर कट्टा रहतौ। हे, कोने कहाँ रहे ई ढोर कट्टा, कतऽ से एलै रे? हे, हट, धार कोन में ढोरिया नहि छुबै छौ तोरा रे, ढोर कट्टा रहतौ। हे, हे, अरे बाप रे भाई, फानै छै की आइते तोरा मचान तर में ढोरिया काटे। हे रे, हे, हे, हे पे दबो लाठी, हे पा, हे, हे ललका थुथना पा, हे, हे मारबा खनी। हे हट, टांग जे लथार मारे छ ने, यक्कै चोट में तोड़िए देबो। हे, अरे बाप रे, जा महादेव जा, अरे वाह, जा न मकई भुट्टा वाला खइह। हरिणिया आब एहि संसार में जाति धर्म नहीं बचतो। हरिणिया। हाँ स्वामी। आय? हाँ स्वामी। हरिणिया एक बात कहै छी, बहुत लेट भए रहलै ये, बाबा के जल्दी से भोजन नहीं तऽ बाबा गुस्सा भए जेतै दरवाजा पर। हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। आब यही संसार में कोई बुद्धि नहीं लागतै स्वामी। हरिणिया लेकिन एक बात कहै छी, अगर अपने मान गेलियै तऽ बाबा के तुरंते भोजन करा दिहो। हरिणिया। हाँ स्वामी। तो बात के अगर इस संसार में अगर तू बात के माने ले चाहे छो तो तोरा हम जरूर बता देबो। तू क्या न माने ले तैयार छो हरिणिया? कौन जुगती स्वामी ये संसार में लागत? हरिणिया धर्म के विनाश रह जेते हरिणिया, इस संसार में कोई नाम नहीं लेते। स्वामी हाँ हरिणिया। यही दुनिया में यो हाँ हमरे मार बाबा का भोजन करा दो। हरिणिया ई नहीं भा सकैया कि कोई नारी का बध करके एक संत का भोजन करा देना, ई उचित के काम नहीं होइए हरिणिया। हरिणिया हाँ ई बात नहीं बोली हो कि हमरे मार के भोजन करा दो। स्वामी हाँ हरिणिया। यही दुनिया में तू रहबो। हाँ कुछ दिन में बेटा के शादी क्या दिहो, हमरा सन घर पुतोह लाइब लिहो। हरिणिया ई काम हरिदास नहीं कह सकैया कि कोई नारी का वध करके एक संत के भोजन करा देने, ई उचित के काम नहीं होइए। स्वामी हरिणिया हाँ ऐ कलयुग आवैये, कलयुग घोर कलयुग है हरिणिया। संसार में सब कहते हरिदास अपना पत्नी के मार के एक संत के भोजन करा दिल के अपना पागल के तरह संसार में घूम रहे है। हरिणिया कलंक भा जेते हरिणिया, बहुत बड़ा कलंक भा जेते। हाँ हरिणिया ऐ संसार में तू कुछो क्या लेबो स्वामी? हाँ ऐ संसार में जे नदी में नैया छे, नैया के खेबैया नहीं है। हाँ उ नदी में नैया कोई काम के नहीं स्वामी। हरिणिया तू बात के माने ले तैयार क्या न छो? ऐ संसार में जे स्त्री के पति नहीं है स्वामी। हाँ हरिणिया ओकरा ये दुनिया संसार में कोई नहीं स्वामी। हरिणिया बात तू ठीक कह छो, लेकिन धर्म के बेला है और सत्य कहले छो। अगर संत अपना दरवाजा से भूखल चल जाइए तो इस संसार में कोई नाम नहीं लेते हरिणिया। कते जात के डोम धरकार एक संत से सत्य कह के बाबा के भोजन नहीं करेल के। हरिणिया स्वामी हाँ यह जुगती एक बचल नहीं तो बाबा भूखल दरवाजा से चल जेता स्वामी। हरिणिया आई बात के माने ले हम तैयार नहीं छियो जे बात तू कह रहलो ये। हरिणिया एक बात कही छी, ए हे हमरे जे मारिए दुलारिया, भोजनायका हरिनिया। हम कहै छी हमरे मार बाबा के भोजन करा दे। हरिनिया तू 100 बेर कहबो लेकिन ई बात के हम माने ले तैयार नहीं छियो कि तोरा मार के मधुमांस बना के बाबा के भोजन करा देना उचित के काम नहीं होइया हरिनिया। अरे पागल स्वामी। हाँ हरिनिया। बाबा नहीं तो भूखल द्वार से चल जेतो। हरिनिया अगर तू आदेश देबो तो हरिदास अपन जीवन के खुद का बध कर देता, तू मधुमांस बना के बाबा के भोजन करा दिहो। किया लड़े छो पिताजी दोनों जीव मिल के पटनापुर नगरी में? बेटा तू ई बात समझे के लायक नहीं छो बाबू, तू जा जा पटना नगर के बाल बच्चा के साथ में खेली हो बेटा। नहीं पिताजी जल्दी से बताबियो, हम चल जेबै खेले ले। तोरा कहै छो न बेटा तू बात के मान जो बाबू, तू ए बात के समझे के लायक नहीं छो, हमरा दोनों प्राणी के वापस के बात से बेटा। नहीं पिताजी हमरा बता दियो। तू बात के नहीं मानबो बेटा। बेटा हाँ अगर तू समझे ले चाहे छो अपना दरवाजा पर जे संत अइले मधुमांस के भोजन मांगैया बाबू, कहीं मधुमांस नहीं मिलले बेटा। तोरा माँ के कहलियो हे हरिनिया हमरे मार के बाबा के भोजन करा दो। किया कु बोली बोले छ पिताजी ये पटनापुर नगरी में? बेटा से कौन एहन को बोली बोले छे बाबू? पिताजी हमरे मार के बीतर बाबा के भोजन करा दो। बेटा ये बात नहीं बोली हो बाबू, तो भी बच्चा छो बेटा, तोरा ये बात से की लेना देना छे बाबू? पिताजी हमरा मार के भोजन बीतर बाबा के करा दो, तू दोनों जी बचबो ते हमरा संग के रंजित पेड़ भए जेतै। बेटा तू जा जा पटना नगर के बाल बच्चा के साथ में खेली हो बेटा, तोरा ये बात से कोई लेना देना नहीं छे बाबू। ठीक छे जाइ छियो। ठीक छे बेटा जा। स्वामी। हाँ हरिनिया। बेटा के भेज दिलो हमरे मार भोजन सब। हरिनिया तू कहचन तू बात के माने ले तैयार क्या नहीं छो? स्वामी। हाँ आई संसार में भूखल दरवाजा से बाबा चल जेतो, स्वामी कखन के द्वार पर कौन रूप में आवे? हरिनिया तू बात के क्या न माने छो? तो 100 बेर कहबो तू लेकिन बात हम नहीं माने तैयार छियो कि तोरा मार के एक संत के भोजन करा देने उचित के काम नहीं हुई हरिनिया। बेटा की कल साहब? हरिनिया बेटा लागे छो मरे ले ते नहीं तैयार छो। हरिनिया बेटा रे के कारा रई बेटा पिया आहुआ। तेरा हवई दुनिया सना है सनसा आए। ए धारा माँ करई इतने एह दुख होइ छै हरि दुनिया। ए होइ छै हे पटना है। ए है नगा हर में। स्वामी हाँ हरिणिया भगवान हाँ बोलो ने दुई गो ने चार गो हाँ एक बेटा यही संसार में दिल के स्वामी हाँ से हो बेटा ये संसार से जाल ले तैयार भाग हरिणिया आ बेटा धर्म के काज में जाय छा हरिणिया बेटा तोहर कोई बांस के चचरी बजाय ले नहीं अयलो रहे आ बेटा धर्म के काज में जाइए हरिणिया आइ तू चिंता नहीं करी हो हरिणिया स्वामी हाँ हरिणिया जई बेटा खेलो महीना हाँ 13 दिन 27 मिनट से 30 सेकंड उधर में रखली दसमा मास जन्म दिलियै हाँ 6 दिन सोरी साजली हाँ हरिणिया आए हुए बेटा के ना माय के सामने में बोध करब हरिणिया कहिए बाबा शंकर मैया पार्वती से कहिए कहू मामा अनुभव अपना सत हरि भजन जा गत सब सपना हरिणिया बाबा शंकर मैया पार्वती से कहिए कि हे उमा ई संसार सब झूठ छिए सत्य हरि के भजन छिए हरिणिया अइले तू चिंता नहीं करो आइ धर्म के काज में बेटा जा रहली है के नाम में रहबै हे स्वामी के नाम में बनबै दरवाजा दुनिया संसार आरो सिया राम बोलो। छो। स्वामी। भोर में। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै स्वामी, हमरा छाती सैन मारे। ठीक छै चल हरिणिया। हरिणिया। हाँ। चलो चलो अब बाबा सवेरे में भोजन करते, कहे ते बड़ी रात के भोजन 3 बज गलो नहीं करबो। चलो जल्दी से। सुबह में करबे ने, उ टाइम में शुरू करे के बाद कुछो नहीं निकला। सुबह में हमरा सब 9 बजे से शुरू करबे, भोरे 9 बजे।